स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप लोग के बता दी कि वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर दें और शेयर कर दें। पहिल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अमृता दीक्षित के ओर से, जिनका नया बोलबम गाना मर्द बदल दूंगी फुल वीडियो सॉन्ग यासी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना लॉकडाउन में लूडो फुल वीडियो सॉन्ग रिद्धि म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज भइल रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। और ये गाना के अब तक 60 मिलियन यानी 6 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप लोग चाही तो जाके देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला, कल्लू और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर नया गाना 13 के तिलक 16 के शादी फुल वीडियो सॉन्ग किरण म्यूजिक एंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह और कविता यादव के ओर से, जिनकर नया गाना झुलब झुलुआ तोहरे कोरवा में राजा फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके सुन सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा हमहू जाइब देवघर। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ये गाना के आप सभी के बीच में बहुत ही जल्द जी म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कईल जाई। छठा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर नया गाना मास्क में हुआ मिस तेरी दीदी को किए किस फुल वीडियो सॉन्ग गुंजन सिंह इंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका व अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर गाना कॉल करे क्या फुल वीडियो सॉन्ग अक्षरा सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कईल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। और ये गाना के अब तक 102 मिलियन यानी 10 करोड़ 20 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। आठवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना ड्राइवरवा जाता देवघरवा फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कईल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। और ये गाना के अब तक 28 मिलियन यानी 2 करोड़ 80 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। नौवा और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर नया बोलबम गाना महाकाल की दीवानी हूँ फुल ऑडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके सुन सकतनी। आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी। और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।